ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ ला कोयला के अलावा दूसर प्रमुख खनिज खदान के नीलामी बर देश भर म दूसर पुरस्कार मिले हे। हाईकोर्ट के रजिस्ट्रार जनरल अरविंद वर्मा ला छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश बनाए गे हावय। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा हो सकत हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ ला कोयला के अलावा दूसर प्रमुख खनिज खदान के नीलामी बर देश भर म दूसर पुरस्कार मिले हे। भोपाल म राखे गे राज्य स्तरीय खनन मंत्री मन के सम्मेलन म केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी के हाथ ले छत्तीसगढ़ के खनिज अधिकारी मन ह ये पुरस्कार ला लीन। ये बीच खनिज के आवंटन ले राज्य ला करीबन 43,700 करोड़ रुपया के आमदनी होही। हाईकोर्ट के रजिस्ट्रार जनरल अरविंद वर्मा ला छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश बनाए गे हवय। सुप्रीम कोर्ट कॉलेजियम के प्रस्ताव ऊपर केंद्र सरकार ह ए संबंध म अधिसूचना जारी कर दे हे। ए नियुक्ति के संगेच छत्तीसगढ़ हाईकोर्ट म अब कुल 16 झन जज होगे हें। गणतंत्र दिवस म राजधानी रईपुर के पुलिस परेड मैदान म होवइया मुख्य समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह झंडा फहरा के परेड के सलामी लीहीं। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जगदलपुर म अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव के समारोह म ध्वजारोहण करहीं। अइसने उप मुख्यमंत्री अरुण साव बिलासपुर म अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह दुरूग म राखे गे समारोह म झंडा फहराहीं। पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह महासमुंद, कृषि मंत्री रामविचार नेताम बलरामपुर, खाद्य मंत्री दयालदास बघेल बेमेतरा अउ वन मंत्री केदार कश्यप ह नारायणपुर के कार्यक्रम म मुख्य अतिथि होहीं। उहें, उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह कोरबा, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह चिरमिरी, वित्त मंत्री ओपी चौधरी ह रायगढ़, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह अंबिकापुर अउ राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह बलौदाबाजार म झंडा फहराहीं। अइसने प्रदेश के दूसर जिला मन म घलो क्षेत्रीय सांसद अउ विधायक मन ह गणतंत्र दिवस के मौका म मुख्य अतिथि होहीं। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन तथा विकास मंत्री अरुण साव ह किहिन कि नगरीय क्षेत्र म चलत निर्माण काम म गुणवत्ता के विशेष ध्यान राखे जाय। संगे संग यदि कोनो काम ल पूरा करे म देरी होही, त संबंधित ठेकेदार ऊपर जुर्माना लगा के ओला रोके जाय। श्री साव ह किहिन कि भवन निर्माण अउ सीसी रोड के निर्माण म गुणवत्ता घलो निश्चित करे जाय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बालिका दिवस के मौका म प्रदेश के सबो बेटी मन ल बधाई देवत उंखर उज्जवल भविष्य के कामना करिन हे अउ किहिन कि छत्तीसगढ़ ह स्त्री पुरुष के लिंग अनुपात म देश के कतकोन राज्य म अव्वल हे। ओमन किहिन कि राज्य सरकार ह नोनी मन के विकास बर हर प्रकार ले संकल्पित हे। प्रदेश के महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह घलो ए मौका म शुभकामना देवत किहिन कि बालिका मन के शिक्षा, स्वास्थ्य अउ पोषण बर कतकोन काम करे जावत हे। अपन वनवास के बेरा भगवान राम छत्तीसगढ़ के जउन जउन जगह ले गुजरे रिहिन, ओ सबो जगह ला पर्यटन स्थल के रूप म विकसित करे जाही। ये घोषणा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली राजधानी के श्रीराम मंदिर म राखे गे हमर भांचा राम कार्यक्रम म करिन। कार्यक्रम म धार्मिक न्यास अउ धर्मस्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि छत्तीसगढ़ वासी मन बर एक ठन गौरव के विषय हे। किहिन कि माता कौशल्या के एकमात्र मंदिर प्रदेश के चंदखुरी म हवय। अयोध्या म भगवान श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा म राजधानी रईपुर संघरा पूरा प्रदेश म रामोत्सव के आयोजन होइस। ये मौका म कतकोन मंदिर म भजन, भंडारा अउ प्रसाद वितरण के कार्यक्रम घलो होइस। रईपुर के सिविल लाइन के काली मंदिर म होए रामोत्सव म मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो विशेष रूप म शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि पाछू कुछ एक दिन ले श्रद्धा अउ भक्ति के जउन वातावरण राम के ननिहाल म बने हे, ओहा भूले के लइक नइ हे। एखर पहिली काली मुख्यमंत्री ह राजभवन म राखे गे भजन संध्या म घलो शामिल होइन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री श्री साय ह भगवान श्री राम के चित्र म माल्यार्पण करके भजन संध्या के शुरुआत करिन। कालेच मुख्यमंत्री ह राजधानी के वीआईपी रोड के श्री राम मंदिर म हमर भांचा राम कार्यक्रम म पूजा अर्चना करके प्रदेशवासी मन बर सुख समृद्धि के कामना करिन। एखर पहिली काली रईपुर के तेलीबांधा तालाब परिसर म एक दिया राम के नाम का कार्यक्रम के आयोजन करे गीस। प्रदेश के पर्यटन अउ संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ला काली चंद्रखुरी के कौशल्या धाम म राखे गे रामोत्सव म घोषणा करिन कि नवा रायपुर के पुरखौती मुक्तांगन परिसर म घलो अयोध्या म बनाए गे राम मंदिर के प्रतिरूप स्थापित करे जाही। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा हो सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।